पनुआकिल DHO सखर पारां तालका अस्पताल पनुआकिल जो दौरो कयो वियो जिते डॉक्टर ऐं अस्पताली अमले जी हाज़िरी कारकर्दगी ऐं दवाउनि जी फ़राहमी बाबति मुकमल इत्मिनान जो इज़हार कयो वियो। DHO सखर डॉक्टर अली गुल शाह ॿुधायो त अस्पताल में मौजूद डॉक्टर पंहिंजा फ़र्ज़ ईमानदारी सां निभाए रहिया आहिनि, जॾहिं त दवाख़ाने मां दवाऊं बि मुयसरु आहिनि जेके मरीज़नि खे फ़ौरी तौर ते ॾिनियूं पियूं वञनि। डायलिसिस मशीन जी दस्तियाबी सां लॻापियल मसइलनि बाबति बि DHO आगाह थियो, जंहिं लाइ स्पेशलिस्ट डॉक्टर ऐं तजुर्बेकार स्टाफ जी खोट खे जल्द पूरो करण जो ऐलान कयो वियो। इन क़दम सां न रुॻो SIUT अस्पताल खे जो बोझ घटिबो पर पनुआकिल ऐं भरपासे जे मरीज़नि खे पंहिंजे इलाइक़े अंदरि इलाज जी बहितरीन सहूलियत हासिल थींदी। DHO सखर डॉक्टर अली गुल शाह जो वधीक चवणो हो त जल्द अखियुनि ऐं ॾंदनि जे इलाज जूं बहितर सहूलियतूं फराहम कयूं वेंदियूं, जिन में अखियुनि जा ऑपरेशन बि कया वेंदा ऐं ॾंदनि जे इलाज लाइ घुरिबल मशीनरी ऐं टेक्निकल स्टाफ बि मुहैया कयो वेंदो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।